तालाब में मछली राज मोहन के नजर पिंकू पे पड़ल। अरे ई त पिंकू हा। ई त हमार सबसे अच्छी दोस्त चिंकी के बेटा हा। हे भगवान, ये करा का हो गई। लागता तू बदमाश शिकारी करा गोली मर ले बा। मछली राज मोहन तालाब के अंदर के सब मछलियन के इकट्ठा कैलस और कहलस, हमार दोस्त मछली सुना, ई हमार दोस्त के बेटा हा। एकर हालत तू लोग देख रहल बाड़ा। एकरा गोली लागल बा और हमके ई पता बा कि एकरा वो गोली शिकारी विकराल मरले बा, जो हम जानवरन के दुश्मन। पहले भी वो कई बार जाल में फंसा के हमनी के कई गो दोस्तन के ले गईल बा। हमनी के एकर जान तो बचावे के बा, साथ ही एकरा छिपा के भी यहाँ रखे के बा, कहे कि वो विकराल से एकरा लेवे इन्हीं आ रहल होखी। मछली राज के बात के सुन के तालाब के सब मछली कहली स, आप बताई हमनी के का करे के बा। हमनी के तालाब के अंदर जन पौधा ओकर लेप बना के एकर घाव पर लगावे के बा, लेकिन उससे पहले एकर गोली के निकाले के होई, ताकि गोली के जहर एकर पूरा शरीर में ना फैले।